पण नानक्या मोठे डायसाणी तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोष्टी लावा लष्कर, याडी बाप, भाई बहीण, पुपी पुपा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी मोठो बाप आणि दूरदेवती आज कोण भजने अभिमानी भक्तजन, सेन मारी सामती आणि हमारे मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। सज्जनो, आज तमारा हमारा नगरी माईती, आज हमारो बापू स्वर्गवास वेगो, जेन परिपूर्ण 12 दन वेगे। संत के यादसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस घडवावा। परमात्मा ओर आत्मान चिरकाल शांती द, पुनरपी मनक्यारो जन्म द। आणि विरोध गुण कार्य ही शेवटी घडीत घेतानी असो वंदन किदे। आते लगेच हरिनामेर माई साथ देवाळो हमारे अंकुशजी महाराज, पवना तांडा सुंदर असो कार्यक्रम किदो। जो जो सद्गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। जो जो सद्गुरु माऊली वंदून ज्ञानी दिनो, जो जी एक एक वात संसारी बदलेली रामराव बापूर विषय पर सुंदर असो तमने समजाय, भगवानेन वंदन करतानी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हाओ, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वे नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदी तो ज्ञान राजा सुपात्र, तया कविता घडो मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानराजे महाराज की जय। जगदंबा देवी की जय। महाराज की जय। भगवान की जय। भगवान की जय। महाराज की जय। महाराज की जय। आनंद की जय। रात्री वास करा चैतन्य शक्ती। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी। अरे वा। मुंडांगीर कार्यक्रमेन सुरुवात सुईजो। वा भिया। संत के। हा। भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? हा, माणसात माणूस घेण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? धंदे बिघडण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी. म्हणजे सारच काई भजन? वरस सार आयचा नी। म्हणजे? हा, थंडी वरस सार आयचा नी, दिनेश गरम तो आलडा नायचा। पिसार वात छेनी। एकांदन फुगट अजून केरी बळत रा। पचकळच पिसा। म्हणजे? हा, एकांदन आजो फुगट। पिसार वात छेनी। वा। पांगरी हुई, बुलकुलवाडी हुयो। वा। आपण नंदगाम रिठिया, ये वात ये आपण तांड सिवी। हा, आपण तांड करन बरोबर टिटवा दाबदा साहेब। आहे? हा। पिसा बोलो कोण तीस मग? भाई, हानू कमत। को काय? परबाती दिये कोनी, फाटाप जान विचक्यान लई जावाचा। पिसा उ आपण तांड छ। हा। आपण बापेत राब मेलो जो मनक्या छ। हा, सारी टांडेन लकडी पुरा मेलोस। माणस। हा। कीर्तनी सेवा भाया तोन वंदन कराचा। वा, वा, वा। हमार पांगरी तांडेर माईती एक आत्मा तारे कन आयच। शाबास। एन सुखी आणि समाधान तार पगे कन जागा द। वा भिया। असं वंदन करतानी मुलांकेर कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। करू विनंती तोना सेवा भाया। केरी साम देखतो रो जसे। वा। शाबास। करू विनंती तोरा सेवा बा। अब काहीच मामा कसो छ? हा। आता अजून कुंवारो येतो। आवनी, आवनी, आवनी। वाया वेगो छ। अब महाराज पुंगी वाजगी। काही मत केतो रे तू। अब मग काही केरो छु काय रे? वाया वेगो अब। आ वेगो, वाया वेगो जनाब, जांगिया पेरतो तो। अब धोती पेरलोस। कोनी? सर एखादी छपचार फेट्या ही। हा। सुधर, काही मत कर। मग काही केरो? मुन्यांग युट्यूब चालू छ। चालू, चालू। आणि युट्यूब पे माई सासू ससर सांभळीये। आवनी, आवनी। अब अतरा दन दोई भाई भाई वेते। हा भिया। अब दोई भाई सात भाऊ वेगेचा। वारुतरी जलम घेचा। सुधर। हा। आता तर किमी बोल दिनो विजू। आवनी भिया। वा चालगी। चालगी, चालगी। अब माती नानक्याची। हा। आणि सात भाऊची। सगळे सात भाऊचा। सगळे सात भाऊचा। बाजू कोई दे रे ते कोनी? ए, दे रे ते। हा, ये दे बघा। दे रे ते पण मार। हा। मोठे भाई दी साळी र। दी साळी र। हा। वंदून दोयन काळा बांधन घर डोरून लिया। दोयनी पण दी साळी र। हा, हा। उंदरी मने बेसगे। आवनी, आवनी। हो। का कोनी बेसे ना, जाग तू पिसा एटीएम छानी आपण। सर्वात छेनी विजू। हा। पिसा पिसा मत कर। हे अजिबात करे छे भिया। हो। वा। पिसा कितराई कमाया। बरी फुगट आलता नी बाबा। पिसा कितराई कमाया, पण जीवनात 3 रुपया कामी छ। 3 रुपया मारा। लाखेती कमाया। शाबास। करोडेती कमाया। अरे वा। ते जीवनात 3 रुपया कामी। 3 रुपया। कुणसे? केन मालम कनी? तू माराची तू कनी मग कशन कू? 3 रुपया। 3 रुपया। कुणसे? अरे मन काय मालम? छोरा वेगो। केना? छोरा वेगो। अरे केन रे? मन, केन बा छोरा? केन, केन बा छोरा? मन काय मालूम? छोरा वेगो। केना? तोर वर छोरा वेगो। हा। तो वर गाडा आपण। गाडेच, गाडेच। गाडाचा नी। हाव नी। पछ ओरेन ठाल गाडा नी। वा। ओर बराबर 1 रुपया गाडाचा। गाडेच। ई रीत छ विजय। छ, छ मारा। बराबर? हा। ओरे बराबर 1 रुपया गाडाचा। शाबास। म्हणजे मनक्या जन्मेन आवगो वतनेती टॅक्स। टॅक्स। वा, वा। आतेती जायवाळो वतनेती टॅक्स। टॅक्सच भेना। शाबास। जन्म ते टॅक्सच। हा। ओरे बराबर 1 रुपया गडगो। गडगो रा। छोरा नानक्याती मोटो वेगो। वेगो। तो छोरा वाया लगाय। शाबास। वाया भांदे जना। वा, वा, वा। पण रे, जेना हेले। हेलेरो रुपया कच। वा। ओत 1 रुपया कमी लागो। लागो रा। दी वेगे। दी मारा। जेन तीसरो रुपया कच। तीसरो। मनक्या मरतू म्हणा। हा। एक कपाळे लगावच। लगावच रे भिया। दान ले जातू म्हणा। वा। अन वो रुपया भाटा एक दाबदच। दाबदच। ये जीवनात 3 रुपया कमी छ। 3 रुपया कमी। अरे कतराई कमा। लाखेती कमा। कोटीती कमा। करोडेती कमा। करोडेती कमा। जीवनात 3 रुपया कमी। ये जीवनात 3 रुपया कमी छ। 3-3 रुपया ले लो, बाकी से महाराज एन दे दो। लाख भर जा, संदूक वटान लाव, एन दे दो, तम रुविणेन चली जाव। हानु छेनी। तूच केरो छी नी, 3 रुपया कमी आवत। जीवनात काही कमी छ। हा। अरे खायवाळो मनक्या। वा, वा, वा। बेसेवाळो मनक्या। शाबास। चार मनक्या, मुठेवाळो मनक्या। अरे वा। जेन जकोण दवाखानेर माई लेगे। लेगे रा। डॉक्टर 3 दन भर्ती करो करन के। शाबास। तरी छोरान केतना बेटा। हा। म टनटन छु। वा, वा, वा। काही वेगो कोनी। हा, हा। हो? वा। तू मन घर चल जो। असो डोकरा, असो बापू, वा। बेटान केतानी घर आवगो। आवगो रा। अरे अपघात आव जाय केतानी कळेनी। शाबास। ए मनक्या। वा। सारी जगतोन भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या, पुरी छोरो। भाई फोन लगायो तो। वा। म्हणजे आपणच मनक्या तो भाई ना। हा। फोन लगायो तो ना मग बिडेन भजने रो। हा, कोनी तू रेयची भजनेन रेयची। लबाड बोलरोच के? कोनी, कोनी, नेहमी रेयची नी। हेंडो माती लबाड रेयची नी। ए, अजिबात रेयनी। अन म लबाड बोलू नी। ए, मालकरी मनक्या टाबऱ्या देश चालू, तू कशाला लबाड बोलीस? माती लबाड रेयची नी। ए, अजिबात रेयनी। अन म लबाड बोलू नी। कसोच बोलेनी। मालकरी मनक्या म लबाड बोलू नी। ए, पंढरपूर। अन म जर लबाड बोलरो वियो। तो रात भरेम ढोलक्यावाळो मर जाय। कलडो ठट वे जा हानू। कलडो ठट वे जा हानू ढोलकी वजातो वजातो। मामा रे आपणो। रे दनी पच। आपणो छ मामा। जना? मामा छ आपणो। मार मामा छ। देखनी कसो बेटोच। काई मत का। सण मन गोविंदा न्या बेटो रोज। वारुतरी जलम देना को। का केरो छु म? हा। जना म भजनेन रू। शाबास। तो ठीक छे मामा, काई हरकत छेनी, आपण आयरो। आयरो, आयरो। भकम दन वेगे पांगरी तांडेम आयच कोनी। कार्यक्रम। हा। कार्यक्रम हुयोच कोनी। हुयोच कोनी मारा। पण आयरो। आयरो बा। सुंदर असो कार्यक्रम। एक नंबर। हमारा अंकुश भाई सुंदर असो बोलो। हा। बरं, काई छ मनक्या? काई छे रे भैया? ए मनक्या। हा। आपण केरे छा। बाबा। तमार हमारो प्रदीप जी नाईक काल चलो गो। चले गो। कार्यक्रम करण मा आयो। आयो, आयो। लबाड कोनी, मन कर्नाटकेन जायेर करण रातभर कार्यक्रम ते 1 तासेरो काई बकम ते भजन्याला होतं। वा। फक्त 1 तासेर वेळ मन मळी। हा। वै बी बलायचा केताणी। हा। सुंदर असो कार्यक्रम होतो म्हणजे काई छ। शाबास। अरे जीवडार भरोसो छे रे भैया। तू देर केरो छी। वा। सारी जग मारो। मारो। मन नानकीस वात हार जाई। नानकीस गजर मोठ कनी बाबू। आपका मार वाया हुयो नी? हा। हा। आपका मार वाया हुयो? हुयो, हुयो। अब मन तो सादा कोट रे। कोट मोट पेर लीधो। वा। बूट मुट घाल लीधो। हा। परबाती लावचू बूट, हा? हा। परबातीला बापू। परबाती के जन हम जिल करा तो तू आप लिया जो। हा, म्हणे तू। वारुतरी बूट दिने तो। काय मत। थांब। हा। या, वर हलावते। हा, दादी, वर हलावते, हा। थांब। इधर वाया तुट जाय, तापरे आज चिपक जाय। काय केतो, हाव। हा। 10,000 कोट घाल मेलो। वा। बूट। बूट। सॉक्स। सॉक्स। हा। अन डपडा वाया किदोस बापू। अन डपडा वाया किदो मग। हा, डीजे लेगो कोनी। डीजे लेगो कोनी। बेंड बाजा लेगो कोनी। बेंड बाजा लेगो कोनी। चार डपडा। चार डपडा। 15,000 डपडा बलाय। 15,000 डपडा। चार डपडा। चार डपडा। 10,000 कोट। 10,000 कोट। हा, मातेन टोपी। मातेन टोपी। कडे उपरेन दस्ती। कडे उपरेन दस्ती। कडेन तलवार। कडेन तलवार। छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। बूट। बूट। Socks. Socks. आंगांग डपडा। आंगांग डपडा। लार लार जसो जोकरच चलो जारो जिम जारो बाबू टुकटुक टुकटुक टुकटुक। म्हणजे तार भावा मग जोकर। हा, बोली ना? हानुच नी आव? हा। हानुच येऊ। वा। म्हणजे मग काय केलो तू? का? म्हणजे चलो गो। चले गो। जान लिया। लिया के ना? हा, नवे लिया। हा, मग काय लिया बाबू? ए, भाटा माटा लाव। हा। लिया। लिया। मार नरवेली दनरोज जतान मेलच म्हणा। जतान मेलच। मन संसार आब कळो। आब कळो तोर। सासी आब कळो। मन 1.5 सालेर आंगच कळो, हानू फजिती आवे जुको। अरे आपण बापेरच फजिती ये मेली तो आपण का कोनी लिये रे? संसार मन आब कळो विजू। आवनी, आवनी। का कळो? का महाराज? आपण आप दोई भाई रूम उचच। अच्छा, अच्छा। हमार दोई भाई रूम उचच। उच बांध मेलोच महाराज। म उच बांध मेलो छु। दोईरी रूमे। दोई रूमे। उच का बांध मेलो? उच का बांधो? भगवान उचेर जल्दी धरले जाव बा। जल्दी कोनी। हा? हा, उचेर बांध मेलो छु। वा, वा। का बांधो छु? शाबास। वटान ताणी आप म वटान, हा, आता आयरो। आयरो। जेवण, ए बाई, थांब दे चा। ते माशीन बी आता जायचा काय गो चायला? कोई मांगरी कोनी चाय। हा, हा। ते जो हन सांभळ बिचारी, के ना? वो भजनेन देखरी जो हुशे ती। वा। हा, कोई चाय मांगरी कोनी। केरी हुशे। बाई, आता मत बेच दो, 10 एवढी दिगरी आली। आता दिगरी, हा। वा। मग काय केरो छु? वा। सांभळो काय? हाव। संसार केरो छु ना मग? संसार। देख संसार कसो छ। शाबास। माझा हवालेशी आब आयो। आयो। मग 7, 7:30 वाजता, 7 वाजून 40 मिनिटांनी घरती निघलो। निघलो, निघलो। मस्त धोती वगैरे नाकरो। नाकरो। मस्त कपडा पेरो। पेरो। वतरा मार्केटलो दिगरे मग। हा, महाराजणी आवगी। महाराजणी कोनी रे? अरे तू महाराज जीवन लोक महाराजणी तो के? केई नी। हा, का केई नी बा? म्हणजे? सरपंच रे ती सरपंच मान मळच। कोनी, कोनी। आम्ही ढोलकी जावस। आम्ही ढोलकी जावस। हा, येन ढोलक्या कच। येन ढोलक्या कच। येन बाईन केते जे ढोलकणी बाई वर आकरण। हानू कोनी। हा। तार वहिनी दिगराई बीजू। आवगी महाराज। हा। हा। आवगी? आवगी। मार्केटलो आन मन केरी। केरी। धोती मोती नाकली दो। नाकली दो। अन मन केरी। हा। नी। आव। वो तो रे मावर छो। हा? मग काय गो? कडिया? मग काय गो? हा? कोनी? मन गमे निकला। ए, हानू कोनी की रे? काय लबाड, लबाड मत बोल रे। पगेच पकडून बेट राजा याडी। हानू कोनी कियो? हा। हा? हा। तो मोत रे वाळ छ काय? मार जीव लागे निकला। काय वाळ छो? हा। कोनी मको? हा? अरे का? मार तांडोच मको। आवनी। लोक पूर्ण सवार मन। आवनी, आवनी। सारी तांडो मारोच। हा, नदी तो कधी रोडे सजावून शिकला होता। हानू छेनी हो? हा? देवा पायासी गेलो माझे मी देवासी। अंकुश महाराज को। को, को। देव छ ये। ये छ भिया देव। देव छ ये, देवी छ ये। ये देवी। ये देवी। ये देव। ये देव छ करन अंकुश महाराज को हवा। और को भिया। बात करेक्ट को विजू। हा। देव छच को। हा, संत के। संत के। देव पायासी गेलो। देव पायासी गेलो। माझे मी देव झालो। करण भजन कचा। हा। तुकाराम देव। ए तुकाराम देव। तुकाराम महाराज। शाबास। भगवानेर नाम ल। ल, ल, ल। भगवानेर भक्तीर माई र। र, र। सारी गामेर माई लोक सुते वेरे। सुते वेरे। नानक्या सो तांडो पांगरी तांडेनी आणि तो परोठी तांडेनी आ दहेगाम नानक्या सो। वा, वा, वा। रातेर 12 वाजरे। वाजरे। से लोक सुते वेरे। सुते वेरे। तुकाराम महाराज घरे मुंड्यान बेसन भगवानेर नाम जप करो। वा, वा, वा। बात कशी वेगी? वा, वा। चार चोर। दहेगामेरो तुकाराम महाराज। वा। भगवानेर जप कररो। शाबास। रातेर 12 वाजरे। आंगळे मुंड्यांग बेठो पण से लोक निदेर माई सुते वेरे सज्जनो। वा, वा। अब से लोक सुते वेरे। हा। पण कोणार पर या चार चोर तांडेर माई उतर गेच। वा। आणि तांडेन लुटा करन ताणी विचार कररेच चौकेर माई हुबरन ताणी। शाबास। तांडेन लुटेरो तो किम लुटेरो? से लोक सुते ते। तांडेर माई आतानी विचार कररेच। शाबास। अब कुणसी तरी गली पकडन लुटेरो वा। वा, वा, वा। अब हमार पांगरी तांडो नानक्या सो छ। हा। दिते तो। वा। कुणसी आळीम जाता जर मनक्या जर चोरी करेवाळ वेगे। शाबास। कुणसी आळीम जर गे विजू। वा। तो चोरी करन झाले जावची एक नानकीच वात छ। छ, छ, छ। परोठी तांडे माय तरी तांडो देन मोठो छ। आओ। पण छेडा पर्या बी लोक चोरी करन छेळी बी चले जायत लो। हा। छेळी मिळे हिशोबेती काढो। वा, वा। छेळी मस्त हाव, मस्त मस्त काटून खायचं झले झाले बेन। हा। त्यात तुकाराम महाराज देख। देख, देख। एक महाराज येती। हा। तांडेरो उधार वच कच। वच रे भिया। अब तुकाराम महाराज बेटेरो चारी चोर विचार करे निवे। देख से लोक देख सुतेच कला। वा, वा, वा। से लोक सुतेच। सुतेच। पण आंगेर आळीती आवाज आरोच, कोईतरी जागरेच। हा, कोईतरी जागरेच बा कला। आपण हनुमत करा कला। हा, हा। पहिलं ओर कन जावा। हा, पहिले ओर खबर ला। पहिलं ओर खबर ला। शाबाश। अन जेर बाद चोरी करा। वा। पण चारी चोर काही किदे? हा। अरे केलो चारी चोरेना, चले जावे तुकाराम कना। बोल, बोल। तुकाराम बेटो देवे जावे। तुकाराम बेटो देवे ध्याने मा। वा। चारी चोर जातानी हुबर गे ओरे कना। भगवानेर नामेर माई मन हास बेटो, आंकी मिचन ताणी पांडुरंगेन ध्यान करतो बेटो बेरो। हा। बेसन ताणी विचार करे लागो, देख, चारी चोर ओर मुंड्यांग आतानी, लाती आतानी हुबर गे। वा, वा, वा। पण कोणी चोर रे? कैक वेळ वेगी कला, आराम करा, करतानी उठो जागे परती वदन। अन ओटा पर्या बेठो वेरो। वा। चलो 12, 12:15, 1 वाज गया, अब आराम करणो करतानी तुकाराम महाराज ओते ती उठो। उठो रा। खोटो फरतानी दीदो। खोटो फरतानी दीदो चारी चोरेना। वा। तुकाराम महाराज के लागो या मंडळी बसा करना। वा भाई बोल। ताले घरा दिवाळी दो। घरा दिवाळी दो। तुकाराम महाराज हाणी असो मुंडो होटो करन तिथं तो चारी चोर लाईने ती हुबरगे। वा, वा, वा। तुकाराम महाराज चारी चोरेर पगेम जान पडगो वा। संताले घरा। तोच दिवाळी दसरा। तोची दिवाळी दसरा। मार घरेर भगवान छो कोला। वा, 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 वा। हा, मार घरेर भगवान छो। हा। मार घरेर देव छो। देव छो। तम हुबे छो। शाबास। म बेटो छु। वा। मार चुकी छ कला। वा, वा, वा। ई मार चुकी छ। हा। हा, बेसो। बेसो। पाणी पियो, चा पियो। हा। रातेर 12:30 वाजरे छे, टाइम एक तम मार घर आये म्हणजे तम मार अतिथी छो। वा, वा, वा। हो, मारा ना, हमारे प्रकाश महाराज येंदूर सामती हमने ना खरोखर ये भजने पर 21 रुपयारो बहुमान छ। म्हणजे खरोखर संताले घरा तोची दिवाळी दसरा। शाबास। संत केला पगेम पडगो तुकाराम महाराज चारी आप। चोर म्हणजे? चोर। साधू वच काई हो? हा, हा। वच काई? वा। चोर म्हणजे चोर। वा, वा, वा। चारी चोर डटाय तुक्यान। तारकन पाणी पियन चा पियन कोणी आय तारे घरा। वा, वा। फक्त सांभळा हमारी वात। हमारी वात। कोणी आय तार घर चा पियेना। वा। कोणी आय तार घर पाणी पियेना। वा भाई बोल। एक तो हमार हातेम चोरी कर, वा। नी तो मारना करता। तुकाराम महाराज चारी चोर धमकी दे लागे, एक तो हमार हातेम चोरी कर, वा। नी तो हमार हातेम मर, हमार हातेर माई। काई आप तुकाराम महाराज केला चारी चोर। वा। तुकाराम महाराज केला तमार पामण छो। शाबास। तुकाराम महाराज चारी चोर हमार देखनी हमार। हा। सुंदर असो भजन चाल रहो तो तांडेर माई हमार प्रकाशजी महाराज असे सुंदर ई भजन बोल रहे थे रामायण माई जेन आटा सुरेर भेन भद्रावती। भद्रावती बापेर जेन आटा सुरेर भेन भद्रावती न वोर भेन एकली भद्रावती रन कुंवार र। वा। भाई सारू वाया कोनी किदी। हा, हा। बापरे हाते लगेच अक्षता कोनी पड। शाबास। मत लगेच मार भाऊ मार भाई कला केरी बापेन न मर। वा। असो सुंदर विषय बोले जना तम सांभळे। वा। टाइम वेगो मारो। हा? टाइमेरो बंधन छ। चारी चोर केरे छ। शाबास। एक तो ए, चा पियन कोनी आय, पाणी पियन कोनी आय, एक तो हमार बराबर चोरी कर। वा, वा, वा। एक तो हमार हाते मर, हमार हातेर माई। तुकाराम महाराज चोरी करणो छो। वा। तुकाराम महाराज चोरी करणो। वा। तो ओंदुर हाते मरणो, ओंदुर हातेर माई। अनु विचार करे लागो तुकाराम महाराज के लागो, वा, वा, वा। वा। तुकाराम महाराज के लागो। हा। एक तो हमार हातेम चोरी कर। शाबास। नी तो हमार हाते मर। वा। तमने दुसरे फेरी मा ये विषय म तमने पूर्ण करन दिखा दियो। वा, वा। हा, सुंदर असो कार्यक्रम हो, तम सांभळे वाळ छो सज्जनो। बोलता बोलता शब्द रे शब्द तमाकन क्षमा मांगन म मारे कार्यक्रम हुई विषय थांबू छु। आज आणि दया, आज जय शिव।